भगवान शंकर प्रसन्न होबे नहीं करे सियाराम। रावण का करे जाए जी, अतक समय बीत गे, 8-8 साल गुजर गे। रावण सोचत हे, एक गोला उचाया जाए अउ उस परमात्मा को आत्मा में बिठाया जाए। मैं हर दीदी भाई मन से निवेदन चाहूं, जब भी कथा सुनथो ना बहिनी, तो आत्मा में परमात्मा का निवास होना चाहिए, श्रद्धा और विश्वास होना चाहिए, तभे कथा सुने में आनंद आ सकथे सियाराम। जैसे रावण वो परमात्मा ला अपन आत्मा में बसा लिस और बसा के बाद कहने लगे का, सिया राम लगा ली, तोर हिरदे में बसा ली, सिया राम लगा ली, तोर हिरदे में बसा ली। तोरे सिया राम लगा ले, तोर हिरदे बसा ले। सिया राम लगा ले, तोर हिरदे बसा ले। तोरी। रावण 12 साल ले रोग तपस्या करिस, आंसू कनिहा भर निकलिस दाई। जैसे कनिहा भर आंसू निकलिस, 12 साल पुरिस ना, तो भगवान शंकर माता पार्वती कैलाश पर्वत में बैठे रहा, तो कैलाश पर्वत डोले ल धरलिस, हिले ल धरलिस। पार्वती कथे, "ए, ए, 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 भोला, भोला।" भगवान शंकर मार गांजा धतरा ल पी खा भकवाए बैठे रहा सियाराम। पार्वती कथे, "ए गणेश के ददा।" पार्वती कथे, "कतक अकन पी खा डरे होही दई, कइसे चुप्पे बैठे, हमन तो दोनों दोनों ल अंजबो तइसे लागथे सियाराम।" "ये भोला।" भगवान शंकर कहिस सियाराम, "काय पार्वती, काय? काबर चिल्लात हस?" कथे, "प्राणनाथ, आज कोन जोगी के जोग पूरा होगे स्वामी, कोन भक्त के भक्ति पूरा होगे मालिक, कोन तपस्वी के तपस्या पूरा होगे सियाराम, जेमे हमर कैलाश पर्वत हिलत हे भोलेनाथ, एक नजर उकरो डहां ला देख लेते।" सही बात हे पार्वती, मैं भुलई गे रहेंव। भगवान शंकर अपन तीसरा नेत्र से देखा लगे सियाराम, तो डायरेक्ट रावण दिखे, डायरेक्ट रावण। भगवान शंकर कहिस सियाराम, "गणेश के दाई, काय भोला?" यहाँ तो रावण 12 साल रो रो के तपस्या करे हे, ओकर कनिहा भर आंसू निकले हे, ओकर भक्ति पूरा होने वाला है। मैं जल्दी जाहूँ पार्वती, मैं जल्दी जात हूँ। पार्वती रहे तो कहा लगे सियाराम, "भोला, काय, हमू ल लेग जाव ना।" "काबर?" "मोरो देखे के मन लगत हे।" कथे, "नहीं बने, नहीं बने, नहीं बने, मोला जल्दी जाना है।" "लेग जाव ना भोला।" "नहीं बने कथों ना।" लेकिन विचार करो सज्जनों, मानस में स्पष्ट लिखे का, नारी सभावती पार्वती, हठ कीन्हे सत भाव, बार बार महेश तना, कहन लगे समुझा। नारी सभावती पार्वती, हठ कीन्हे सत भाव, बार बार महेश तना, कहन लगे समुझाय। बार बातचीत करे पार्वती, बार बार समझाए भगवान शंकर, "नी बने ना वो, मैं जल्दी जात हूँ।" लेकिन पार्वती जिद्दी सियाराम, जिद करत हे। कैसे? आओ आप सब ला एक संक्षेपक झांकी देखात हूँ। संचालक महोदय जी, यहाँ के लइका मन कहत रहे सियाराम, "अरे छिपली आ हे, झांकी देखाही, झांकी।" त हमन झांकन नहीं, ताकन नहीं दाई हो। हाँ, दुनिया में कई ठन झांकी हे, ओमन देखाथे, हमन झांकन ताकन नहीं, सोझा राम सत्ता गाथन। लेकिन लइका मन कहत रहे, "ले भैया, एक ठन देखा देबे, मैं छोटे से देखात हूँ।" पार्वती जिद कैसे करत तेला बतात हूँ, समझ जा। आघू में रेंगत तेला ये समझो, ये शंकर भगवान हे, और पीछे में निकलत हे तेला पार्वती समझ जाहू सियाराम। और पार्वती भगवान शंकर ला कहत हे कैसे, "झन जाबे भोला अकेला, अकेला, संग संग मा ले जा तै मोला रा।" ए पार्वती, ओ डहन हे वो शंकर भगवान, मोर डहन आथे। एती कर न निवेदन ददा, मोर डहन काबर आथे? ए समझन नहीं धरे हमर पार्वती हे। हाँ, एती कर, संग संग मा ले जा तै मोला। पार्वती निवेदन करत हे, झन जाबे भोला ऐसे हो, ऐसे एक अंगरी ले से, अकेला के मतलब नहीं समझे पार्वती। अकेला। संग संग मा ले जा तैं एला, संग संग मा ले जा तैं एला। संग संग मा ले जा तैं एला गा भोला रामा, संग संग मा ले जा तैं एला राम। ले जाना स्वामी। संग संग मा ले जा तैं एला गा भोला रामा, संग संग मा ले जा तैं एला राम। ले जा स्वामी। पार्वती बड़ा जिद्दी हे दाई, भगवान शंकर के गोड़ ला धर के निवेदन करत हे राम। गोड़ ला नहीं धरस। का नहीं समझ सके। ते हाँसथस बहिनी, काली कोसागोंदी बात हे, कोसागोंदी तेन प्रोग्राम गा, पोटिया डीह कोसागोंदी में। मैं कहाते छो पार्वती भगवान शंकर के गोड़ ला धरे कहिके। ए भैरी नहीं सुनिस हे, तीव्र कान के सुन डरिस हे। ये इकर गोड़ ला धरन, छोड़ ना। पार्वती निवेदन करत हे गोड़ ला धर के। निवेदन कथे सिया राम। अरे निवेदन के मतलब ऐसे होता है, ऐसा निवेदन। हाथ ले रहा, निवेदन नहीं समझ सकत। भगवान शंकर ले निवेदन करत हे, लेग जा भोला, मैं देखना चाहत हूँ रावण के तपस्या ला। मैं ये झांकी ये पाय के देखात हूँ दाई, तड़ गौर करना। पार्वती जब जब जिद करे हे तो कोई ना कोई घटना जरूर घटे हे सिया राम। आप मानस खोल के देख लो मोर बहिनी, जब जब पार्वती जिद करे हे तब तब कोई ना कोई घटना जरूर घटे हे। पार्वती निवेदन करत हे, झन जाबे भोला अकेला। हाँ, हाथ ला इधर ऐसा, ऐसा, हाँ, अकेला। संग संग मा ले जा तैं एला, संग संग मा ले जा तैं एला। ले जा स्वामी, ले जा भोला। भगवान शंकर कथे, पार्वती, जब कोई डहर रास्ता में चलथो पार्वती, तो सबसे पहली आरती काढ़थस पार्वती। तैं कैलाश में बइठे रह, मोर भक्त के भक्ति पूरा हो गे, मोला जल्दी जान दे कथे सिया राम। जइसे भगवान शंकर भड़किस तहन पार्वती से मुँह ल फुलो के बइठ गे दाई से, दाढ़ी में हाथ ला रख के। हाँ, जान जा कहा बूता हे, कोकन तोला मया नहीं लगे, संग में लेग जाथे। पार्वती मुँह ल फुलो के बइठे हे, एती भगवान शंकर रहतन रावण के तपस्या ल देखे ल चल दे हे। लेकिन मैं बताओं ना पहली दाई हो, नारी स्वभावती पार्वती हठ किन्हे सत भाव। नारी मन ला जिद्दी होथे कथे, मैं इहाँ के मन ला नहीं कहा, कहा मत डहन के कहा। जइसे पार्वती जिद्दी हरे सिया राम, हाँ, और जब जब जिद करे हे तो कोई ना कोई घटना जरूर घटे हे। ध्यान से सुनना सज्जनों, जइसे पार्वती के पूर्व जन्म का हरे, मैं थोड़ा जिद के बारे में संक्षेपक बताना चाहूँ। पूर्व जन्म सिया राम सती, पार्वती के पूर्व जन्म सती, अउ सती के ओकर ददा कोन हरे सिया राम? दक्ष। दक्ष यज्ञ करिस अपन घर में, सब देवता ल निमंत्रण दिस, पर अपन दमांद भगवान शंकर ल निमंत्रण नइ दिस सिया राम। सती भगवान शंकर ल कहे, "चल न हमर ददा घर यज्ञ होगे, हमन ला कारड नइ मिले हे।" सती नइ जान, भगवान शंकर कहे नइ जान, त सती कहे, "जाबोच, हैं? जाबोच, हमर ददा घर के कारोबार हे, ते जाबे जा, मैं नइ जाऊं, हैं? ते जाबे जा, मैं नइ जाऊं सिया राम।" अउ भगवान शंकर नइ गिस, अउ सती गिस सिया राम, अउ जाके अपन ददा घर ला देखिस, सब देवता के लिए आसन लगे रहे सिया राम, सब देवता के लिए, पर भगवान शंकर अने दक्ष के दमांद के लिए आसन नइ लगे रहे सिया राम। सती देखिस कथे, सब भगवान के लिए, सब देवता के लिए आसन लगे हे, मोरे भगवान के लिए आसन नइ लगे हे। अइसे मोर भगवान से का गलती होगे? सती रहे तो कहने लगे, "बाबूजी, हे बाबूजी।" लगाए सियाराम, पर मोर भगवान शंकर के लिए आसन नहीं लगाए बाबूजी। सती ला गलानी होइस बहिनी, सुरता करो बहिनी। अगर तोर मइके में गे हस सियाराम, अउ तोर मइके में जाए के बाद तोर पति के अपमान होही बहिनी, त दिल ला कइसे लगथे? कइसे लगही बहिनी? अच्छा लगही? आज सती ला गलानी होइस, अउ का गलानी होइस? उकर ददा यज्ञ करत रहे राजा दक्ष ह, तेमे सती ह जाके यज्ञ में सती हो गे, सती हो गे यज्ञ में जाके। ये पहला घटना सियाराम, ध्यान से सुनना। दूसरा घटना, एक बार भगवान शंकर कहिस पार्वती, काय, मैं भगवान विष्णु ल इष्ट देवता मानथों सियाराम, मैं दर्शन करे जात हूँ। त पार्वती कथे, हमू जाबो, ते विष्णु के दर्शन करबे त हम लक्ष्मी के दर्शन करबो, नी बने। अब भगवान शंकर बइला के सवारी में चल दिस गा, पार्वती मुहूँ ल फुलो के फेर बइठे रहे सियाराम। ओती ले विष्णु कथे, लक्ष्मी, काय सियाराम, मैं भगवान शंकर ला इष्ट देवता मानथों, मैं दर्शन करे जात हूँ। लक्ष्मी कथे, त महूँ नी लेग जा, नी बने, नी बने, नी बने। ओती ले भगवान विष्णु गरुड़ के सवारी में, एती ले भगवान शंकर बइला के सवारी में सियाराम। अउ दोनों भगवान के आधा बीच में मुलाकात हो गे। त बता बहिनी, कोई सगा घर जात रहे ना, वो आधा बीच में मिल जाथे त कइसे लागथे? दुख लगथे कि सुख लगथे? सुख लगथे, एकदम खुश लगथे नी? दोनों भगवान का, बाप रे, मोर भाग ला देख, जिकर मैं दर्शन करे जात रहेंव, ओकर आधा बीच में दर्शन हो गे। अपन अपन सवारी से उतरिस, विष्णु कहा सियाराम, जय भोलेनाथ। भगवान शंकर कहाथे, जय विष्णु। अइसे दर्शन करत दाई, तुंहर बीच में से हाथ ला घुमाथे त हाथ नी दिखे, केवल शंकर ला विष्णु दिखे अउ विष्णु ला शंकर, अंदर आत्मा से सियाराम, अंदर आत्मा से हाथ नी दिखे। पर भगवान शंकर के पागी पटका काक लगे रहे सियाराम, काक लगे रहे दाई। आप टीवी में देखे हो बगाम्बर के छाला, बगाम्बर के छाला पहिने रथे, पर आजकल कलयुग के शंकर मन ला देखे हो बहिनी? हाँ, हम देखे सियाराम। कई झन शंकर ला देखबे, मान लो जनु मनु दंदरत ले मार पड़े, तइसे माड़ी माड़ी चिरा जाए। मतलब आजकल कलयुग के शंकर मन ला बता सियाराम। अब पहिने रही चीज, जब अइसे चलही ना सियाराम, त ओकर कनिहा ल देखबे ना, बिल्कुल नीचे ढन गिरने वाला हे, तइसे लगथे सियाराम। हाँ, अउ वो चलत हे जींस वाला बोचकू ह, अउ कहाथे, दबा, दबा। वाह रे बोचकू, तोर जींस ला पहिली दबा। ये कलयुग के शंकर भगवान हे सियाराम, लेकिन वो भगवान शंकर के मिर्गा के छाला पहिने रहे सियाराम, ओकर बेल्ट काक रहे बहिनी, ओह बड़ गौहक सांप। एती के पूछी अउ एती के मुड़ी, मुड़ी ह पूछी ल चाबे रहे त भगवान शंकर के मिर्गा छाला चम चम ले बंधा रहे सियाराम, चम चम ले एकदम बंधा रहे। एती पार्वती जिद करत हे, अउ चल देतेंव कहा जबरन। मैं बताओं ना, पार्वती बड़ा जिद्दी सियाराम। पहला घटना घट गे, अब दूसरा घटना घटने वाला हे। पार्वती कथे, जाबोच, हम लक्ष्मी के दर्शन करके आबोच। निकलन लगे कैलाश पर्वत से जिद करके, कथे सियाराम। ला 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 राम, ला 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 राम। पार्वती कैलाश पर्वत ले मार अउहा तउहा, अउहा तउहा, अउहा तउहा। ये पार्वती कथे, कोई मतलब नी पड़ी, जिद करके आंव सियाराम। काबर? ओ पार खड़े हे ते विष्णु हर, ए पार खड़े हे ते हमर घर शंकर हर, धुरिया ल देखा, धुरिया ल पार्वती हर। अउ का करे जाहूं, लक्ष्मी के दर्शन मोर किस्मत में नी लिखाय हे, विष्णु के लिखाय कि धुरिया ल, जय भगवान विष्णु। अइसे कि पार्वती धुरिया म खड़े होके देखत हे, कथे सियाराम। एती भगवान शंकर विष्णु मुख लगा के देखत हे, भगवान शंकर के मिर्गा छाला पहिने हे, ओमे सांप ह बेल्ट लगे हे, पर भगवान विष्णु के सवारी का रहिस बहिनी? गरुड़। अउ शास्त्र म बताथे सियाराम, गरुड़ अउ सांप के 36 के आंकड़ा। दोनों भगवान आँखी ल मूंदे हे, भगवान विष्णु के सवारी ह गरुड़ ह गा, भगवान शंकर के कनिहा म सांप बंधा रहत हे, अइसे नन्हे नन्हे देखत रहे। का बतांव रे, अभी भगवान मन आँखी ल मूंदे हे, मैं जाके तोला बोटी बोटी काट देतेंव का। अउ जइसे गरुड़ के आँखी ल देखिस सियाराम, तहन सांप के जी में डर गा। सांप रहत मारे से सुप, सुप, सुप। अउ का सुप, सुप करी ददा, पूछी शंकर कर जाके कथे सियाराम, जकहा भुतहा बनबइहा तोला एको कन लागथे? का होगे तेला गोठिया, का बात हे तेला? ते भगवान विष्णु के दर्शन करत हस सियाराम, तोर पागी पटका के होश नहीं के? हैं? होश आवे कि नहीं? भगवान शंकर कथे, आजकल तहू चिलम पिए के चालू कर देस का पार्वती? कइसन ते तंते गोठियाथस? कथे पार्वती, कथे, हे भोलेनाथ, मैं तोर अर्धांगिनी हों स्वामी, मैं तोर पत्नी हों स्वामी, मैं तोर नारी हों स्वामी। त मोला अतका शर्मिंदा लगत हे, आप बगैर वस्त्र के खड़े हो स्वामी। हाँ, मैं तोर पत्नी हों, त मोला अतका शर्मिंदा लगत हे स्वामी। हो सकथे ताप पालिक मन ही डहन दंदोर दिही त तोर हंसी फगीता हो जाही भोलेनाथ। जल्दी मिर्गा छाला लपेट लो कथे सियाराम। भगवान शंकर कथे, सही बात हे पार्वती, हाँ सही बात हे। अइसे खड़े रहे भगवान शंकर, सीधा देखत रहे, आँखी के पलक ल नीचे डहन झुकाई, तो सही बगैर वस्त्र खड़े रहे। कतक बेर के गिर गे हो, अइसे खींच गा। कतक बेर के कथे विष्णु जी, ततक बेर के चल अभी कोई नहीं आत हे। हाँ, दाब पालिक मन कुछ नहीं आत, चल जल्दी लपेट ले। मोला बड़ा बेकार लगत हे। भगवान शंकर कथे, पार्वती, इसमें बेकार की क्या बात है पार्वती, इसमें हंसने की क्या बात है सियाराम। इही धरम ले धरम पार्वती, अगरबत्ती धर मोर पूजा करे बर लग जा। पार्वती से तरवा ल धर के बइठिस दाई। हे भगवान, एला जकहा भूतहा कथे, जकहा भूतहा सियाराम। ये पागी पटका नहीं पोड़े, दंग दंग ले खड़े हे, अउ अगरबत्ती धर के मोला पूजा करे ल कथे। तो पार्वती कहिस सियाराम, मैं नहीं करों, हैं? मैं नहीं करों। भगवान शंकर कथे, पार्वती, याद रखना पार्वती, तोला पूजा करना पड़ही सियाराम। अउ भगवान शंकर कही, तय तो तय पार्वती, ये दुनिया वालों को पूजा करना पड़ेगा सियाराम। भगवान शंकर कहिस दाई, मैं नहीं कहत हों, ये दुनिया वालों को पूजा करना पड़ेगा कहिस सियाराम। चलो एक कन थोड़ा झांक लेथन कोन कोन पूजा करे हो सियाराम। मैं दीदी पक्ष ले लेथों, तहन बाबा पक्ष ले लेवो। आप मन के बार पूजा करे हो सियाराम? दीदी मन ला गोठियाहू मत, मना हे हो, मना। हाथ उचा दो, हम समझ जाबो, कोई करे हो ते। कोई पूजा नहीं करे हो, अतका झन, कोई चीज नहीं करे हो। बाबा जात मन, भैया मन हे। एकदम गोलमाल। चलो, कोई बात नहीं, काकरो दिमाग में बसे रहे, काकरो दिमाग से उतर जाथे। फिर भी मैं तुमन ला याद दिलाना चाहूँ सियाराम। ए बताओ, अतका झन में राजिम मेला कोन कोन गे हो? बहिनी मन हाथ उठा के बताओ। वाह, वाह, बस, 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 दादा। पूरा दंदोर दे हो तुम मन। ओकरे सेती जादा भीड़ रथे, त आप पाली बन जाथे त। हाँ, हम मान लेथन बहिनी हाथ उचा हस, तो आप राजिम मेला गे रहो, हम मान्य हन सियाराम। पर ये बता बहिनी, जइसे बड़े करेली, भेंडरी, नवागांव बल्ले आबे ते नंदिया खल ला का कथे, हाथ उचा हे ते बहिनी ल पूछा सियाराम। बड़े करेली, भेंडरी, नवागांव बल्ले आबे ते नंदिया खल ला का कथे? अनिता डांस देखे ल तो नहीं गे रहे ना? बड़े करेली, भेंडरी, नवागांव बल्ले आबे ते नंदिया खल ला कथे जहाँ कोन रथे उहाँ? आप सिरकट्टी आश्रम ला जानथो? श्री श्री 108 भुवनेश्वरी शरण जी के आश्रम हे सियाराम। बड़े करेली, भेंडरी, नवागांव बल्ले आबे ते नदिया खल ला कथे बेलाही। कथे कि नहीं वा कह बहिनी? अउ बीच नदिया मंदिर हे तेला का कथे? कुलेश्वर। बेलाही घाट के नीचे कुलेश्वर मंदिर के साइड ओरपट्टा लारी बने रथे, ओरपट्टा। देखे दाई? हाँ, मुड़ी ल हला डोकरी दाई, देखे होगा आते। हाँ, हाँ, अउ देखे होबे दाई, एको ठन में एके झन बइठे रथे, एको ठन में दू झन, एको ठन में तीन झन। हम कई झन ला देखे हन, कई झन चौर चघात रेंगाथे, कई झन पइसा चघात रेंगाथे, तो कई झन मन अगरबत्ती घुमात रेंगाथे। देखे हो बहिनी आप मन? देखे हो? देखे हस ना दाई? बिल्कुल सत्य बात हे। भगवान शंकर कथे, पार्वती, आज मैं बगैर वस्त्र के खड़े हों, ते दुनिया में एक दिन मोर पूजा होके रही अउ दुनिया मोला नांगा बाबा के नाम से जाने जाही। बोले नांगा बाबा भगवान शंकर की। उही दिन ले भगवान शंकर नांगा बाबा बने दाई। अउ जतक प्रयाग में अउ हमर एक पुण्य के बात हे, बहुत धन्य के बात हे, राजिम नयापारा में कुंभ मेला होत रहिस दाई हो। तो जब तक कुंभ मेला में नागा साधु नहीं आही, तब तक वो कुंभ मेला सार्थक नहीं हो सके। तो जतना कुंभ मेला में नागा साधु आथे, वो भगवान शंकर के स्वरूप हे, अउ उही दिन ले भगवान शंकर नांगा बाबा बने हे। उही बात ला मानस में भगवान विष्णु स्पष्ट बोलिस सियाराम का, नाम पड़े नागा नागेश्वर, अउ हर के नाम गिने नहीं ईश्वर। विष्णु किहिस सियाराम, नाम ला कोई गंध हूँ कहिके चैलेंज करही, वो पागल से बदतर हे किहिस चरा। कभी कभी बात समझ नहीं आय दाई। शास्त्र ल खोल के देखबे, भगवान शंकर के 1000 नाम बताथे कई ठन शास्त्र में। अब एती विष्णु कहाथे, जेन शंकर के नाम ला गंध हूँ कही, वो पागल हे कहा सियाराम, पागल। विचार करो। आप सब ल मैं एक थोड़ा सा छमछेपक बताना चाहूँ, जैसे अतका झन में कोई रायपुर के हो भैया, रायपुर जैसे कुरुद बर ले, तो साइड में ग्राम सारखी पड़थे, सारखी कोलर सुने हो, उहाँ धरती फोड़ के शिवलिंग उत्पत्ति होय, त ओकर नाम ह शास्त्र में नहीं लिखा हे, वो वाला धरती फोड़ के निकले तेकर, त ओकर नाम का पड़ी? साकेश्वर नाथ। आप 2 साल पहली घटना बतात हूँ, जैसे नगरी सिवहा जाबे त बीच में कोटा भर्री गांव हे, वहाँ कोटा भर्री जंगल में धरती फोड़ के शिवलिंग उत्पत्ति होइस, त ओकर नाम का पड़ी? कोटेश्वर नाथ। हमर करा ग्राम जामली में, आधा संगवारी मोर जामली रथे, उहाँ जंगल में धरती फोड़ के शिवलिंग उत्पत्ति होय, ओकरो नाम होइस, अउ कोटेश्वर में होय, तेकर का पड़िस नाम ह? कोटेश्वर नाथ। त मोर कहे के मतलब अइसे हो सकथे, ताप पाली खोर गली खेत खार में एकाध ठन अउ निकल गे। हो सकथे भाई, है ना, भगवान के मर्जी, एकाध ठन अउ निकल गे, त ओकर कोई नाम होही के नहीं होय? होही के नहीं होय? ओकरे सेती भगवान विष्णु किहिस सियाराम, जेन शंकर के नाम ला गंध हूँ कही, वो पागल हे किहिस सियाराम। क्योंकि हरि अनंत हरि कथा अनंता, कालों का काल महाकाल भगवान शंकर अनंत हे कथे सियाराम।